छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। और देखो संगवारी हो, मोर चुन्नी मुड़ी के हालत ला। तो चलो, मैं हर ना आज आप मन ला का दिखाने वाली हूँ, आगे कंटिन्यू बने रहो संगवारी हो, एंजॉय करे मिलही। मोर चूड़ी भी मतलब कि छिदिर बिदिर हो गए, तेन ला भी जमाहूँ मैं हर। और सावन के सेती देखो पहिन ले हों ग्रीन चूड़ी, और आप मन कौन कौन पहिने हो तेन ला बताना। पति देव लाए हे और मोर नेल पेंट ला भी देखो। तो संगवारी हो, मैं हर ना निकाले रहे हों घी, तो घी में जो मलाई निकलथे ना संगवारी हो, मैं हर ना मतलब ये मही वाला भी होता है, जैसे कि मही ला मतलब कि ओला 2 दिन तक डाले ल पड़थे मही बनाए के लिए, और बिलो के निकालथे ना घी, वैसे वाला भी आथे मोला, लेकिन मैं वैसन नहीं करूँ। मैं हर ना बनाता हूँ घी ला, आप मन अगर नहीं देखे हो तो जाके देखना मोर चैनल में, जो घी निकाले हों तेन वाला ब्लॉग वीडियो बनाए हों मैं हर, कैसे निकालथों तेला। त जो निकाले हों ना, तो देखा ओकर मलाई, तो हमन ना यही खाए के लिए ही मैं हर ना संगवारी हो ऐसे वाला निकालता हूँ, काबर कि मही दही तो मिल जाथे, ओकर टेंशन नहीं रहे, और ज्यादा मही दही मैं करहूँ भी का, तो मैं ऐसे वाला निकालता हूँ घी ला डायरेक्ट कढ़ाई में डाल के। और ओखर जो निकलथे ना एकदम रेड रेड, मतलब कि ओखर मलाई ला मैं हर ज्यादा जलाओं नहीं, बहुत झन मन एकदम जला देथे, काबर कि मोला खाना रहिथे, ऐसे करके ना एकदम लाल लाल वाला निकाले रहिथों। देखो आप मन हा, एकदम रेड रेड दिखत हे, बहुत टेस्टी लगथे। और एमे शक्कर डाल देवे ना संगवारी हो, तहन तो पूछो ही मत, एकर स्वाद ला। देखो मैं खात हूँ, आप मन ला दिखात हूँ, और बहुत ज्यादा ही टेस्टी लगता है, है ना, और हेल्थी भी है। देखो आप मन, और आप मन अगर नहीं निकाले हो ना इसी, अगर एकदम जलाते हो तो मत जलाना, रेड रेड रखना, घी भी निकलही और इस तरफ मलाई भी, और देसी घी के मलाई एकदम टेस्टी ही लगही और स्वादिष्ट भी रही और हेल्थ बर भी अच्छा है, है ना। तो पूरा हमन सब भोजन खाएंगे और एक कटोरा निकले हैं, देख सकते हो आप मन। चलो आगे बने रहो, और आगे वो आप मन का करे, तब तक मैं खाता हूँ एकदम टेस्टी वाला मलाई। तो संगवारी हो, देखो मोर चूड़ी मन के पूरा हालत खराब हो गए हे। घर शिफ्टिंग जब होइस हे ना, तो दो कार्टून देखो चूड़ी, और चूड़ी मन एती तेती फैले हुए हावय। तो चलो ये लोग पूरा ना समेटथों और फिर दिखाऊँ आप मन ला। देख सकथव आप मन हा कैसे छिदिर बिदिर हो गए हावय, काबर कि ना एती तेती सामान ला लाने लेगे हावन, है ना, आप मन तो देखे ही हावो, और लनई लेगई भी, और प्लस में पहिनत जात हों, और जैसने भी हो वैसे ही रखत जात हों। त ए पूरा ला ना मैं जमाथों संगवारी हो, फिर आप मन ला दिखाथों मैं हर। और देखो मैं मस्त नेल पेंट लगाए हों, एकदम प्यारा से, जो पति देव लेके आए हे, और ग्रीन चूड़ी जो कि सावन चलत हे, तो यहू ला पति देव दे हे। आप मन तो वीडियो में देखे ही हावो। और कौन कौन आप मन के, मतलब कि आप मन ला आपके मन के पति देव हा गिफ्ट दे हावय और नहीं दे होही, तो आप मन ही बोले ना संगवारी हो कि लाओ, और सावन में पति देव मन ला देना ही चाहिए। तो मोर तो लाड़ा ले है, और कैसे लगत हे पति देव के चॉइस हा, तेन ला कमेंट में जरूर से बताना। तो संगवारी हो, अंगूठी नहीं पहने हो, अंगूठी पहने रहते तो और एकदम खूबसूरत लगतीस, है ना। तो मोर प्यारा से ग्रीन चूड़ी, और ये बाकी पूरा छिदिर मिदिर चूड़ी है, तेन मन ला पूरा समेटथों, फिर मैं आप मन से पूरा दिखाथों संगवारी हो, पूरा सेट करके। अब मोला इतना प्यारा लगत हे कि मैं क्या बताऊँ आप मन ला, बहुत ही प्यारा कलर है ना। और कैसे लगत हे तेला कमेंट में जरूर बताहू। मोर पति देव जो चूड़ी लाए ना, है ना, तेन ह भी कैसे तेन ला बताना ओखर चॉइस। तो ठीक है संगवारी हो, जमाथन फिर आप मन से मिलथन। संगवारी हो, पूरा चूड़ी ला, पूरा एक कार्टून आप मन देख सकथव, एक कार्टून चूड़ी, जो कि सब चूड़ी कुछ इस प्रकार से है, है ना, जो कि पूरा ला मैं हर सेट करके रख दे हूँ संगवारी हो। छिही भी रिहिस तेला देखे हो ना आप मन, वो दिखाओ, इतना सारा चूड़ी है तेला, पूरा नीचे डिब्बा डिब्बा में चूड़ी, तो सब ला जमा दे हावो, है ना, और नहीं खोला, बस यही से दिखाता हूँ आप मन ला। मस्त मस्त चूड़ी संगवारी हो, जो कि अभी तीज त्योहार में, लेकिन फिर भी कमीच रही जथे, है ना। कतनो चूड़ी रथे, तिहाँ ले अउ खरीद डलथन। अउ पूरा ला मैं जमा डले हूँ। देखव आप मन, सब डिब्बा में चूड़ी, चूड़ी, चूड़ी। लेकिन सुग्घर सुग्घर चूड़ी है संगवारी हो। मतलब कि देखो, चूड़ी, चूड़ी, चूड़ी बेचे ल पड़ जाही संगवारी हो, बताओ, एक कार्टून चूड़ी हे, बेचे ला पड़ जाही। तो दोनों में रहिस हे, तो एक ला खाली कर देंव, पूरा एक ही में शिफ्ट कर देंव।